कुनु पणस कटा खाइलु के नाउजी खाइलु टिके नाउजी केते गल पूरा आगु खाइतेलु केबे मारू देखा तमर खाली मुह दूची देह कुछ तो आगु खाइतेलु केबे केतळ खाइतेलु केबे केबे खाइनु आ कौन कौन रोसे आज हिंज कहलु देखुनु कौन हिंज रोसे कौन जानी पारिबुन तू आलू भजा हिंज भात डालमा देखे भात डालमा आ साग भजा आ कौन सेटा पणस कठा तरकारी आरे बीट से भात डालमा पणस कठा घी पकई खाऊँ बा कौन पकई खाऊँ है कहूनु कथा पचार घी पकई खाऊँ गुआ घी घी किए देला किए मो भौणी तोर कौन कहूनु से माउसी देला घी पुणी तो भौणी देला कौन कहूँ भल लगुच भाइल खाया स्टार्ट कर एड़ा बड़ा पिला हाथ में खाऊनी तो बाबा खुआई दो बंद हाथ में खाऊनी हाथ में खाइले पेट पुरबनी भात जहाँ को चाह छाड़ी पलैब पखाड़ खाइले हाथ में खाऊँ पूरा क्लीयर कर खाऊँ खाइलु हाँ तरकारी खाइलु तरकारी खाऊ तरकारी खाइलु हे एड़ नूनु के लगुच है भल भल लगुच